सभार नायकी वहिंचो जकोण नारायणपेटेरो जिल्हा अध्यक्ष अनिल नायक, working president Kishan Singh, working president Shekhar नायक, काल परमज बँकेर एक मॅनेजर रिटायर हुओ, जातेर काम कररो जकोण रामदास नायक भियाने, परशुराम नायक महबूबनगर जिल्हार प्रेसिडेंटेने, रामू नायकेने, गंगाराम नायकेने, सेने, हेट बेटे जकोण ऊपर छ जेन सेन राम राम। दी काम छ आपणेर मीटिंग जाव देर पच अगाडीत करेर ती किदे कोनी। एक काई को काल परमज समागो जकोण 1 मिनिट काई को मनमोहन सिंह ई करनो आपण श्रद्धांजलि। दूसरो काई को आज 23 वर्ष वेगे ते राग्या नायक भी जना नक्सलेट मार नाके। आज ओरो दाड़ो छ, राग्या नायक भी आपण ई करा। म 4:30 वाजेर आयो। 2 घंटा 10 मिनिट पर 16 सेकंड तमारी वाते सांभळो। से नोट कररो तो 4:30 ती 6 वाजन 35-37 मिनिट वेरी। तो 2 घंटार ऊपर आपणी चर्चा चाली। ये चर्चा मा अतरा सीको तो म, ई कोई पब्लिक मीटिंग कोनी। एक आदमी 500 आदमी तयार करे जकोण लीडर अत बेटे तो घण मोटो आत। कम आदमी विया, पण एक एक आदमी एक एक ग्राम पंचायतीन पाच भळे तो असेंब्ली कॉन्स्टिट्यूएन्सीन हलायेर कैपेसिटी छ जकोण दिखायच मन। जेर वास्तु तमेन धन्यवाद कररो तो आदमी कम रिये। पण अगाड़ी पाणी पड़े जना छांटे स्टार्ट होच। ओर पच पाणी स्टार्ट होच, ओर पच जबरदस्त पाणी पचड़च, ओर पच रुंगळा तयार होच, रुंगळा वे तलावड़ी तयार होच, तलावड़ी जान तळायाम पड़ाच। अनु ई संगम हनु पड़च। तम से के, हमेन सब्सिडी छे, ऊ छे, ई छे, काई छे। तम मन संगमेन बलो पर तम करो, तांडे तांडे जाओ। ए बाबू, तांडे तांडे जाओ, तांडा कमेटी, मंडल कमेटी, जिल्हा कमेटी घालो। तमार कन से सब्सिडी तमार घरे कन आ जावच। कतो युनिटी छ। आजेती ईवा नववा जिल्हा, मुख्यमंत्री जिल्हा। आता आयता आपण जेर वास्तु ई संगम, काई नानकी संगम कोनी। 1950 पर 3 जनवरी 30 तारीखे लाल बहादुर शास्त्री जना रेलवे मिनिस्टर ओती संगम इनॉग्रल असद मीटिंग बेसन बॉम्बे मा ई संगम ई किदी। सवार 30 तारीख आगी तो 71 वरस, जनवरी 30 तारीख 71 वरस वच। ये पर दी मुख्यमंत्री बनेचे संगम ये पर। एक वीपी नायक 15 वरस, सुधाकर राव नायक 2.5 वरस, ओर पच गवर्नर, कर्नाटक मा PCC president KT Rathore क जकोण जनरल सीटे पर इंदिरा गांधी टिकट दीदी, social welfare minister बनो। ई संगमेर चरित्र। ई संगम 70 वरस पूर्व वेद 71 वर्षेन मन दीनी छ आपणे राष्ट्रमेन। काई को म ई संगमेर टिकट ऊ छापलू कार्ड घरे कन बेस जाऊं। म भी संगम प्रेसिडेंट केराल तो ई चालेनी क जकोण 1 ती 10 वणा सोचन से जिल्हा जिल्हा फरू करन तमार जिल्हान आयचु। घणी वाते के महाराजांना आज 100 करोड़, 150 करोड़ रुपयार बंजारा भवन बनाय मा। पदवी मा कतरा दाड़ छ क जकोण, कतरा दाड़ किदे क जकोण कोनी। 10 वरस कर, 5 महिना कर, 5-6 महिना कर। वो 6 महिनार पदवी मा तू काई किदो जकोण एक इम्पॉर्टंट रच। तीन वणा एमएलए बनो, केर वास्तु बनो? तार घरे वास्तु, तार बेटी बेटा वास्तु। तार आस्तु ले वास्तु। जाते वास्तु काई कीदो कतो काई नी। पण 4 वरस रू, 4 वर्षेमा तांडान ग्राम पंचायती कराय। 100% ती लढन 10% रिजर्वेशन लाय। कन्नाई मार्केट यार्डेमा चेयरमैन रिजर्वेशन वेती कोनी, चेयरमैन रिजर्वेशन कराय। ओर पच गोरमाटीर पुजारीन दीप धूप नैवेद्यम वेती कोनी। ओन 10,000 रुपया दीप धूप नैवेद्यम कराय। कन्नाई आपण दारू पियेवाळा। छोरा पैदा हो तो दारू पीमा, छोरी पैदा हो तो दारू पीमा, कोई सगा सेणा हो तो दारू पीमा। पंडगा इंता सारा कूरा खारा लेंदी आपणेमा ऊ पंडगा दिकाई नी कतो दसरा पूजा उंदाड़ी ई करा। जेर वास्तु हमेन 7.5% सेंट्रलेमा बाईमा रिजर्वेशन छ, राशन शॉपेम रिजर्वेशन छ, गॅस एजन्सीम रिजर्वेशन छ, पेट्रोल पंपेम रिजर्वेशन छ। पण वाईन शॉपेम कसेन रिजर्वेशन रेनी करन असेंबलीम वाते किदो। काउंसिलमा पूरो चर्चा चाली, रेवेन्यू देवाळ हमार जात छ। जेर वास्ते दारू पियेवाळ बंद, दारू वेचेवाळ भी हमार छचाबर रेणो करन। आज सिटीमा 100 वाईन्से पर आपणे वाळ बेटे। आर्थिकंगा ई बढणु कदकुन उद्देश्य वेतीती ई करायच। सवार काई केरो तो आज काउंसिलमा ओमा मेंबर बणो छो। केमा? Agriculture commission. Market committee दकानेमा भी ST वाळेन रकाडणु करन काल तीर्मान पास करो। अब तमार अत कोडंगल कोसगी market committee chairman केले। दकाने केरी रच? कोमट्यारी रच। वो साथी एक वेदावतन रेट पटक दच। अब भल केरो तो 12,000 लिदे तुरी, अब काई को 7,000 लिदे। दी आदमी आपणे दकानेम रकेले, वो छे सिंडिकेट वेदावत। ये दी रकेले, पचारेत कुण र तुरी? गोरमाटी। रू कुण पचारेत रे? गोरमाटी। अद साळ कुण पचारेत रे? जी वो हेट पटकाता रेट करन कतो कूं पटको तो करन दी उठन हुबर गेतो। रेट पटकन वेनी, उंदे रेट उंदे मळत। जेर वास्तु ओमा भी रिजर्वेशन चालू केरो। नानक्या सा काम ये। आज कमिशन लट्टा उकडले, कसेन घाले तार बापू ये कर। पदवी नानकी विये। पण काम कदो कोण दकानो भी आपण कोमट्यार बराबर बेटे, तो अरे भिया तू रकाडा तार कन तुरी, रेट आव जना दर करन भी दच। आपणेर एक दकान रकेले, गोरमाटी कन जावच रे, कोमट्या कन जावच रे, तार कन जावच। सेती टाप तू वेजाय की सावकार। जना बँकेन जावचू, ओवरड्राफ्ट लाचा, ई सब्जी, ई लाचा तुरी, साळ, वो रुई लाचा, फर वेचाचा मार्केटेम, पिसा लान बँकेन भागा। एर वास्तु लढरो छू। सवार 1 वरस वेगो। हर एक 6 महिनामा tribal advisory committee घालणो। आपणेर चार MLA छ। Tribal advisory committee कोई पूछे नी CM कन। आज जितरे जकोण 70 वर्षेती कोसगीमा अतरा पॉप्युलेशन छ, कोई गोरमाटी बणेत के? आज महबूबनगर, जडचेरला, शादनगर, देवरकोंडा, कल्वकुर्ती, अच्चमपेट, परगी, जेर वास्तु मैदान प्रांतमे भी रिजर्वेशन चावणु सवार डीलिमिटेड कमेटी आरी छ, ओमाईती भी एक दी तीन अतेती बणे केले, as per population तो तमार रिप्रेजेंटेशन अतेती रच। ओर वास्तु लढेन आयो छू, तमार कन तमेन केन आयो छू, कळायेन आयो छू। सवार लेटर लखो छू, एडवाइजरी कमेटी बेटी छ, बेसेवाळ छ ये महिनामा। वो एडवाइजरी कमेटी मार सरीकेन चार पांच किशन सिंह स्पेशल इन्वाइटी बलाव तो तम किए जकोण से मुद्दा वो तो चलो जाव। वो पावरफुल कमेटी, ओमा जो तीर्मान मच वो लखन देना के तो कंपलसरी करनो गवर्नमेंट। ई केवाल तमेन, तम काई करनु, सब्सिडी आवच से आवच। सब्सिडीर आंग तम संगमेन एक करो, काटो करो, और पण म देखूं। एक गुणा आपण हैदराबादे एक 10 लाख आदमी, 40 लाख छ केरे, एक 10 लाख आदमी आपण एक वेगे तो काई वात, चर्चा ना होत। तमेन केरो छूं, तांडेमा एक कोई पागल बनगो छोरा, भाटा पकड़ लेन फरतो, अरे वो बूढ़ी चाल रहा, अरे अनिल मार दिए रे, मातो तो फूट जाए करन बगले चले जाओ माते। तम जातेर एक पागलपणो एक तांडेमा केन, तमार भाई केन आए तमेन। तम कमेटी घालो। अब 17 पर 1 वरस वेरी छ। गच्चप रे जाए के? ये हालेमा वात करन गच्चप बेस जाए के? सवार कॉन्फरेंस लगाड़न तम किदे जकोण से वाते एक पेपरे पर मेलन, एती आंग इंद्रा जला प्रभाव वेती। ओमा बोर देते ते, करंट देते ते, 1 वर्ष सब्सिडी देते ते। मग पार्टीन कोनी केरो, TRS आई देर पर से काढना के। सब्सिडी वेती, मग रजतरा दाड़ हार्वेस्टर पर 95% सब्सिडी दराय, रामलू नायक एक 100 सब्सिडी हार्वेस्टर दराय का तो रामलू नायक गोरमाटी। ट्रैक्टर 50% सब्सिडी वेती। मग डिग्री बार, डिग्री सब्सिडी से काढना की। रैतुला पनिमुट्लुमा भी सब्सिडी रेती ती। छ क अब? यूरिया पर सब्सिडी वेती, छ क? वित्तनाले पर सब्सिडी वेती, छ क? हे रैतु बंधु आरो कोनी, एकच छ। रैतु बंधु 5-5 हजार आतो स्कीम। रैतु बंधु जना आरो जना मको जो व्यवसाय करत 5 एकरे मत कटअप करो। 5 एकर 95% आदमी रच। 10 एकरे पर 5 एक 2-3% रच। 30, 40, 50 एकर 1-1%, 2% रच। तम व्यवसाय करेनी देने, अब ई नारायणपेट छ। आपण कोडंगल गे केले, भाटा हेट पकड़ले, तमार कोडंगल कुंथको मार नारायणपेट भी अनुत। तमेन कर्नाटक बॉर्डर लागत, मन वो तो बीदरेर बॉर्डर लागत। हम तेलुगुदेशम वाला, कांग्रेस वाला मार लेते थे। हेट नव तो 10 मिनट में एक लारी भाटा तैयार हो जाओ। वो मार, आपण मार रोड पर पुलिस वाला भाटा जुडू कर। काई पाचे नी। वो ने बेगम बाजार मारवाड़िया 3000, 5000 ने कर ले आपणे वाळो कर। वो बैंकेमा कोलाटरल सिक्योरिटी मिलने वास। 100 एकर रैतु बंधु 4000 गाड़ी, 4 लाख रुपया लेन जा रहा हूँ मैं MLC रूँ। वो पूछो कलेक्टर जी, 4 लाख केन इतर कतो, साहब, ये कुण छको साहब, ये तो वो 10 चक्के एवढी लाख हो। 10 चक्के ले तो घाल लीधो, वो मर्सिडीज माय। काई सर करन पूछो, सर हमारा चक्का है, नहीं देते, जाओ, परसों आओ। अरे क्या साहब, हमारा कलेक्टर केरो मन। अरे सर, नहीं देतो कह रहे, काई वेनी जो करन। 10 दाड़ रकाड़े जर पर साहब, तुम्हारा कुछ भी रहे तो हम देखते साहब। क्या देखते? 2 लाख रुपया मन दे, 2 लाख रुपया तू ले। अब अनिल सर की मार रहा, बर 10। 10 ने 10-10 हजार, 20-20 हजार देना को। कतो आपणे लार आपण फेरा करन, मार मार छत्या पर धोळ सब कपड़ा पेरन, तम काई को काळ भूर कपड़ा पेरन, कोसगीर हाटे माले तब कपड़ा लो, मार छत्या पर चरमा सेम रेडो करे। से चरमा सेम तैयार करे वास्तु, वो तक कपड़ा ले वास्तु, तमेन तैयार करे नाई छूं। म काई महबूबनगरेती MP बन जाऊं, MLA बन जाऊं करन आयो कोनी। कसेन आयो छूं करन कतो, एकच वात, एकच जात, एकच साथ केरे छो। अब जी अतरा युनिटी छ तमार। सवार सरपंच इलेक्शन आवतो तमार युनिटी तूट जावत, म केरो तमार एक्सपीरियंस छ। तांडेमा तीन तीन ग्रुप वे जावच। हमने हेडमास्टर साहब कदू चारेन तैयार करच। नीव निलबड राजरा नीकेम तक कोई, नीव उन्नव का बाकी भी जातो। बाकी हर गाव देर पर तो खेत भी लगा लचो, उन्हें मालूम छो। हनु मत करन, युनानिमस, या कदू युनानिमस करो। जना म मेजर ग्राम पंचायत 15 लाख रुपया कराए थे। TRS M रजना म युनानिमस अगर से मोट ग्राम पंचायती हो तो 15 लाख रुपया देणो। CM एर मुंडेती के। नानक्या ग्राम पंचायती रतो 10 लाख रुपया देणो, इसेन मालूम। पण से कीदे, वेलम पाटू पाड़ लीदे, बाकी कर लीदे, ये 10 लाख आई कोनी, तो 15 लाख आई कोनी। सरपंच बनो, इज्जतेर मारे 2 एकर वेचो, और पच जान वॉचमैनी कररो छो। वा सरपंच आपणेन कसेन, कसेन लडा, भिया कदू चार भाई बेसा, कुण आचो छ रे? अनिल काम करच का रामराव नायक करच का शेखर करच? कुण आचो छ रे? अरे अनिल, तू काई को सरपंच बन। अरे रामलू नायक, शेखर छ, तू उपसरपंच बन। तम चार आदमी मेंबर बनो। तांडेन डेवलपमेंट करारा करन तम फरो, तांडो डेवलपमेंट होच। ग्राम पंचायती आन पड़ी, इलेक्शन आन पड़े तो एकेर मुंडो एक दको। उन मारना कर बेटा। करन गासन केन माररे तो तम? तमार लोई पाणीनच मारना करे तो। मरगे तो कोण भी। एक्सपीरियंस समज देखरो छू म। तेलवीती काम करो केरो छू। बाबासाहेब आंबेडकर सेन एक वोट दिनो। अदानीन एक वोट, अंबानीन एक वोट, तोन एक वोट, मन एक वोट। तमेन वोट नहीं रहो तो तमार तांडेम आव के कोई? कोई देखेन आव के? रामलू नायक 5000 रुपया देना को रे कोटे, अनिल काई दिनो कोनी रा, बोल कसेन घाला? 5000 दूचू म तोन। वर्षेन कतरा दाट रे? ఎన్ని రోజులు head master? MLA election कतरा दाड़ेम घालरे तो वोट? कतरा दाड़ रे? 18 से 25 दाड़। डिवाइडेड बाय भागाकारम चेयंडी। अंबेडकर तमेन 2 रुपया 80 पैसा वोट वेचो करन दे। 18 से 25 दाड़ेन तू 5000 देखरो छी। तार कुटुंब सभ्युलेर देखरो कोनी। आज India government 60 lakh vacancy छ। Backlog vacancy ST, SC 60 lakh छ। 6 लाख काई को ग्रामाल छ। इंडिया लेवलेमा 145 కోట్లు ఏమో జనాభా ఉంది। 1977 इंदिरा गांधी जो रिजर्वेशन दिनी छ, ऊज रिजर्वेशन छ। 81, हर एक 10 वर्षेम कोण आवच। 81, 91, 2001, 2011, 2021, 50 वर्ष में कोई पूछरे करत तमारे एमपी। हम 15 करोड़ था, 15 करोड़ था, कतरा एमपी था तमार? कतरा एमपी था पूछरो, एक नहीं तो दी। एक काल गुलबर्गाती तो ऊ हारगो। अब एक बालराम नायक जीतो। अब वो भिया काई वाते करत को मन मालूम छी, माती ज्यादा तमेन मालूम। कसन केरो तू ई? कुण को बणगो, काई को वेगो करन कोनी। वो पावर पॉलिटिक्सेम दिटो छू म, तमाती मीटिंग करेन आयो कोनी। आपण नसा बेसत ना, भाईपणा को वाते करत, एक छोरीर सगाई करत तो कूं करा तो देर वास्तु, तमार लोई छू, तमार कन आन यात्रा हुड़ी कन वाते कररो छू। तमेन रेचगोटन जारे कोनी, छ जकोण वास्तव केरो छू। వెనుకబడ్డ ప్రాంతాలు कोनी, వెనుకబడేయబడ్డ ప్రాంతాలు ये। 70 वरस तम वोट घालेरो सीके तो वोट लेर सीको दसे करन, केन आयो छू म तमेन। इसे करन कतो आपण एक कॉन्फरन्स लेणु। 26 राष्ट्रालकेंची आपणेर गोरमाटी आरे त तीन केंद्रपालित प्रांतेमा किशन सिंग भिया मुणंग रच एक्सपीरियंस सेवा। कॉन्फरन्स करा उंदाड़ जिल्लाती पांच आदमी बलावूं छू। बलान काई काई प्रॉब्लम छ, काई छ। नारायणपेट जिल्ला, महबूबनगर जिल्ला, अट्ला 33 जिल्ला। अबेती काई करू छू कतो 33 जिल्ला। फर कन्ना को आंबेडकर जयंती वजना फुले चढा माता, फर ऊ जयंतीर दाड़ा तो हरदेला माता। अनु नैरादू संगम हर एक 15 दाड़ेमा ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर प्रेसिडेंट होती वीडियो कॉन्फरेंसेम वाते करू, कतरी कमेटी पड़ी, कतरा पेंडिंग छ, काई कररे छ, कुणस ग्राम पंचायतीम काई प्रॉब्लम छ, कई वार्ड छ, कत काई छ, कद कोण एक समस्या करे नी लाऊं छू। ओर पछ अध्यक्ष दाड़ मंडल पार्टी अध्यक्षुलेती ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। ओर पछ तांडा कमेटीती। येती अंग ऑल इंडिया बंजारा सेवा संघ एकज वेतो महिला विंग करनो आपण। 33% रिजर्वेशन आरी सवार बिल पास वेदारी। कत धुंडो तोड़ तुम, एक महिला चाहिए आपणे कन। तो एन 33 सरपंच बनेवाळी तो उंदेन तयार करो तो। उंदेन तयार करनो। आज विद्यार्थी छ भिया कदू छो हॉस्टले फरो। अरे आज ऑल इंडिया बंजारा सेवा संघ विद्यार्थी संगम करना को। वो छो आदमी छो हॉस्टल आवतो, ई हॉल पर ओडी वतळ जामातो। विद्यार्थीलेन भी इन्वॉल्वमेंट करतो। वो 21 वर्षेर वेगे छो। उदेन वो ठक्का गोच। वो एक हॉस्टलेम कतरा रच हेडमास्टर साहब? 400, 500 रच। 400, 500 उदर याडी बापेन वो समझाय तो दे। जे याडी बापेन जकुण समझा लीदे, तो केरी चालेनी, वंदेर चालच, आपणेर चालच, वो विद्यार्थीलेर चालच। जेर वास्तु तमेन युनिटी करेन आयो, काई लीडरी करेन आयो कोनती। नायकेर हडका ओडी एवडी वतो छरी छरी पसोड़लाता, ऊपर काई 3 किलो बोटी ज्यादा रहते। अरे तमारी सीटे खींचले जारी तर गचप देख रे तो वेंडेर तुम। वो जगाय नाही तो तमेन। अजी घणी वात केतो तमेन। पण ई नऊ जिल्ला फरो, पण ये जिल्ला मान अतरा मट्टीलो माणिक्य म दिटो तुम। याडी धान रांद जना बेटान कच, बेटा धान सीजगो करन, एकच दाणा पकड़। तम से अणिमुत्यालु छो, एक एक हजार आदमी कदलायर कैपेसिटी छ जकोण छो तम। बंजारा सेवा संघेन तयार करो। हर एक महीनामा आपण एक वाते करा। बंजारा कॉन्फरन्स ला समस्या, सब्सिडी, काई भी रजो कोण मन छोड़ो। म तमार भिया छु। दाड़ एक लेटर पैड लकू करू छु। छ जतरा दाड़ मुख्यमंत्री ती वाते करू छु, मिनिस्टर कन जाऊ छु, डोर धकलन जाऊ छु, लडू छु, काई करू छु, काई करत मन मारी इंक्रीमेंट आयेनी ना प्रमोशन आयेनी, काई करत। जेर वास्तु आज महाराष्ट्रमा गोरमाटी से एक वेगे और गव्हर्नमेंट आई, एक पुत्रे तो तम दियेन दिने होत मंत्री। अनु आता ई छ, आज अतरा लेट होतो भी अब नारायणपेठ, म कत्ता अब नारायणपेठेती गदवाल जारो छु, गदवालेम नाईट हाल्ट करू छु, तर गदवालेम 11 वाजेर उतेर मीटिंग करलू छु, 4 वाजेर वनपड़ती करू छु, 2 तारीखेर, 20 तारीखेर म ऑक्टोबरेम चार्ज लीधो छु। काल 15 तारीखेर अत काई को first general body meeting लीधो छु। कन्नई ऑल इंडिया बंजारा सेवा संघ 30 वर्षेमा गल्लीमा धरना कीधी कोनी, वत लेदन दिल्ली वता लायो छु। 500 आदमी लेगो छु। 500 आदमी लेदन काई कीधो? एट्थ शेड्यूलेमा गोर बोलीन चेरचणू, first demand. Second demand, Hathiram बाबार मट्टेर जतरा भी आस्तुल छ, one central government India लेवलेम छ हाथीराम बाबा। बालाजी ती 25, थांब रे 2 मिनिट। बालाजी ती 25 रम मेलो छ। अगाड़ी अतेर प्रसाद जावतो तो गुड़ी वेंकटेश्वर स्वामी, वन काई को अन्यायक्रांतम हुई जेन वन सेन ई करनो। एक गोरमाटीन TTD बोर्डेमा हमार मेंबर रेणो। 20 अन 8 तारीखेर चंद्रबाबू ती अपॉइंटमेंट वेती, हमारे प्रधानमंत्री, एक्स प्रधानमंत्री मरगो, ओर वास्तु कैंसल हो। ओतेर मुख्यमंत्रीन केन आयो छु। ऑल इंडियामा कतरा भी मुख्यमंत्री रहते, कत कत गोरमाटी छ। जसे का आपण SC मा था, कर्नाटकमा, दिल्लीमा, कत कत SC था, वो SC मा रखाड़ो। अब आंध्र प्रदेश, बिहार, तेलंगानामा आपण ST मा था, वो ST मा रेदो। तीन स्टेट है, गोवा, तमिलनाडु, उत्तर प्रदेश। एनो ST म लावण करन ओतेर असेंबली तीर्मानम कीधी छ। ओने सेन आपणार कॉन्फरन्स वे जाव जेर पछ ओने एक करेन जारो छु दिल्ली रामलीला मैदान भरू छु। हमें ना ते ST मा दो। जत SC ST मा छेई, एकच छत्री हेट काडी फुल्ला तयार वे जावा, छत्री तयार करा, सेन ST मा लाव करन केन जारो छु। 15 करोड़ आदमी था, पण काई नान थे। तीसरा डिमांड। चौथा डिमांड काई था कतो लकीशा बंजारा। आज पार्लियामेंट जो बनो था, वो तांडो वेतो। आज इंडिया गेट, राष्ट्रपति भवन, वो तो रिकाबगंज गुरुद्वारा, वो तांडो वेतो। लकीशा बंजारा ये गोरमाटी लवंग, इलाची, रुयेर व्यापार करतो तो। जना औरंगजेब मुसलमान दाड़ी कीधो हिंदू पर, तेज बहादुर सिंह मारनाको, मारनाकन ई डेड बॉडी अगर से कोई लेदा, तो वोन पट्टी जकुण गति तमेन पड़च करन केगो। वत लकीशा बंजारार 2 लाख गावडी र, गावडी से भड़काय, डेड बॉडी बाळले। अब ई डेड बॉडी बाळू तो काई वच कतो मन्नी मारना कत करत पूरो तांडो बाळ नाको। तांडो बाळगो तो से काई केलते, तांडो बाळगो करन केलते। वत रिकाबगंज गुरुद्वारा हुईच। जेर वास्तु चारवा डिमांड, लक्कीशा बंजाराल पार्लमेंट जो बनवतो ओमा ओर पुतळा घालणू करन केलो। पांचवा डिमांड, पांचवा डिमांड, जो छ पांचवा डिमांड। महाराज, रामाराव महाराज। पांचवा डिमांड, सेवालाल महाराज जयंतीन एक कोई केरो तो बाबू, केरो तो हॉलिडे डिक्लेअर करना कतो काल गोजेवणा करा दिनो तो, ओर जीवो तम सवार देमेलू तुम व्हाट्सएप एम देमेलू। तो तेलंगाणामा अतेर मुख्यमंत्री हॉलिडे डिक्लेअर करना को। इंडियामा एर चर्चा चाल री छ। आपण 15 करोड़ आदमी छा। अब मोहम्मद प्रवक्ता छ, मुसलमानेर गुरु छ, all India level M holiday दच। आज कालच आपण 25 तारीखे क्रिसमस कीदे छ, वो भी एक मत गुरु छ, ओर हॉलिडे डिक्लेअर करान छ। गुरु गोविंद सिंह सर सिखेर, ओर holiday India level M करच। कृष्णा अष्टमी ओर हॉलिडे करच। 15 करोड़ आदमी छ, हमार गुरु छ। जत लदड़ी लादे ते वो नेशनल हाईवे बनी छ। जत झाड़ी माईती चाले ते वो रेलवे ट्रैक के बनी छ। जेर वास्तु वो हॉलिडे डिक्लेअर करो करन पांचवा demand government M वेगो छ। छठवा डिमांड, छोवा डिमांड, तपस्वी रामाराव महाराज भारत रत्न देणु करन ये छो डिमांड। रामलू नायक कोई डिमांड छेई एमा। रामलू नायक MLC दो, रामलू नायक मत छे। जातेर डिमांड लेन चाल रो छु, म तमार बेटा छु, तम मन आशीर्वाद दो, तम मन ई करो, लड़ो मत। सरपंच इलेक्शन अजी तमारी यूनिटी तूटेवाळ छे, यूनिटी जोड़ो, मतरो बेसो। अब केरो तो ना एक मामलेरो एक छोरीन तांडरीर वेरी बिया, कर्नाटक ओर छोरान अतेर छोरी पकड़लेन बेसार दिने तो 200 आदमी छ करन केरे तो। मामलेन 200 आदमी जाव तो मीटिंगेन कतरा आदमी आव? तेरे वास्ते हुळी हुळी कन यूनिटी आवच, आयनी कदे कोण काई छी। एक बणा यूनिटी आन पड़ी केले। ओर केरो सेन मालम छे तूटेन र बेटा। मर जाय पण ये तूटेन र कदे कोण छे। सेव यूनिटी बनो, तमार भिया म केन आयो छु। पण केगो जकोण अतज मत भूलो। सवार तांडेमा चर्चा करो। हॉस्टलमा हेडमास्टर साहब रिटायर एम्प्लॉई भी घाल रो तो एम्प्लॉई से करत, रिटायर एम्प्लॉई एजुकेशने पर वात करनु कतो रिटायर एम्प्लॉई बलाव छु म। बंजारा सेवा संघेर ऑफिस छ, तीन कंप्यूटर छ, छो आदमी काम करत। ओतेती एक बटन दाबन, आज ये फलाणी धरना करो करन कतो ओते एक बटन दाबे तो 400 मंडलालेन जाव तो 33 जिल्ला अध्यक्षलेन जाव तो पूरो कमेटीन ई जाव छ। तो तम गवर्नमेंट मेमोरेंडम देते रहो तो गवर्नमेंट तो जाव छ। ई करे वास्तु तमार वास्तु आयो छु। 12 तारीखेर पछ, ई जनवरीमा 30 तारीखेर माई CM एर ई लेन हैदराबादेमा 26 राष्ट्रालेती सेन बलान एक घणमोट मीटिंग लेन, आपणर समस्या ई कर लेन। पर दिल्लीमा 71 मा दिन जकोण रिजर्वेशन छ, 7.5% छ, आज हम 11-12% पूज गया छा। सेंट्रल गवर्नमेंटेम भी रिजर्वेशन बढ़ाव करन एक लड़ाई लड़ेन जारे छा आपण। इसे वास्तु आज कोडंगल आयो छु म। आपण 50 विया, 5000 कैपेसिटी छ तमार। ओर पछ ई सही कमेटी वेजाव जेर पछ कॉन्स्टिट्यूएंसी एक म कूचु पछ, वो कॉन्फिडेंशियल कूचु। ओर पछ आपण काई करन। धन्यवाद तमेन ई केतो भी अतरी वेळा तम बेटे, एक एक आदमी तमार विचार आचो ई कीदे, आपण से भळन ई कर रे छा। आज येर चर्चा चालत। कोडंगल లంబడోళ్ళు అంతా ఒకటైతుర్రా कदे। महबूब नगर वेरीतर, ओत वेरीतर, अत वेरीतर, कदे कोण चर्चा मार। लढाई मारतो काई मळत, भीक मांगतो काई मळे। जत पिसा गम जावत, ओतच धुंडणो। आता पिसा गमाले तू चार महिना धुंडतो तो 100 वर्षेन मळे दी। जेर वास्तु जतेर समस्या जत जी करनु करत तमेन ई करत। फर्स्ट कमेटी, तांडा कमेटी, ओर पछ काई को मंडल कमेटी, और पच जिल्ला कमेटी 30 तारीखेर दाड़ 70 पर 1 वर्ष वेरो तो तमेन झंडा दे जाऊं छूं। एक 50 तांडे मा, 15-20 तांडे मा झंडा चढ़ाव दूं। देखो, येज टोपी न येज कंडवा घालने जाओ, एक एक आदमी चढ़ाव दे रहा सर। मंडल केंद्र मा एक 500 आदमी जाओ, मंडल केंद्र मा एक झंडा खींचो और मैसेज केवड़ी जाओ तो मोट मोट तांडे मा एक 10 तांडा चढ़ाव करे। तमेन रिक्वेस्ट केन आयो छूं, तमेन सेती धन्यवाद लूं छूं। Thank you.